बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम। या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीस। या अज़ीज़ु या जब्बारु या मुतकब्बिर। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल फत्ताहिल अलीम। अस्तगफिरुल्लाह। या रहीम या रहमान। या जारल मुस्तजिरीन। या वलियल मुअमिनीन। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका इल्मन नाफ़िआ व रिज़्क़न त्वय्यिबा व अमलन मुतक़ब्बल। रब्बना अलैका तवक्कलना व इलैका अनबना व इलैकल मसीर। अल्लाहुम्मा अग़फ़िरली वरहम। सुब्हानल अलिय्यिल अज़ीम। या मुसब्बिबल अस्बाब। सुब्हानल हय्यिल्लज़ी ला यमूतु। रब्बिग़फ़िरली ज़ुनूबी इन्नहु ला यग़फ़िरुज़्ज़ुनूबा ग़ैरुक। सुब्हानल अलिय्यिल अअला। सुब्हानहु व तआला। सुब्हानल क़ाइमिद दाइमि। सुब्हानल हय्यिल क़य्यूम। अस्तग़फिरुल्लाह रब्बी वरहम। फ़ल्लाहु ख़ैरुन हाफ़िज़ुन व हुवा अरहमुर राहिमीन। या साहिबा कुल्लि ग़रीब। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल हलीमुल करीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल अज़ीज़िल अलीम। ला इलाहा इल्लल्लाहु हुवर रज़्ज़ाक़ु। या अल्लाह ला इलाहा इल्ला अन्ता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। व इलाहुकुम इलाहुन वाहिद। ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम। अस्तग़फिरुल्लाह रब्बी व अतूबु इलैह। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीस। या अज़ीज़ु या जब्बारु या मुतकब्बिर। रब्बी इन्नी लिमा अन्ज़ल्ता इलैया मिन खैरिन फ़क़ीरुन। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही। सुब्हानल्लाहिल अज़ीम। या वहाबो हबली मिन
نعمة الدنيا والآخرة إنك أنت الوهاب. الله لطيف بعباده يرزق من يشاء وهو القوي العزيز. يا حي يا قيوم يا حي لا يموت يا حي لا إله إلا أنت يا ذا الجلال والإكرام يا أرحم الراحمين. لا إله إلا الله الحليم الكريم. سبحان الله رب العرش العظيم. الحمد لله رب العالمين. آمن الرسول بما أنزل إليه من ربه والمؤمنون كل آمنا بالله وملائكته وكتبه ورسله لا نفرق بين أحد من رسله وقالوا سمعنا وأطعنا غفرانك ربنا وإليك المصير. لا يكلف الله نفسا إلا وسعها لها ما كسبت وعليها ما اكتسبت. ربنا لا تؤاخذنا إن نسينا أو أخطأنا. ربنا ولا تحمل علينا إصرا كما حملته على الذين من قبلنا. ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به واعف عنا واغفر لنا وارحمنا أنت مولانا فانصرنا على القوم الكافرين.